तेन ह कोन ए कहिके त तोरे बेटी हरे किहिस, काम कर किहिस मोर बाप ह। त बोलथे, बेटी ते का करके देखाबे, मैं तोला नइ गावन बजावन देवंव, तोर घर गृहस्थी अच्छा हे, अइसे करके बोलिस। त ओही दिन ले ना मैं अपन कसम खायों कि मैं बेटी नहीं, मैं तोर बेटा बन के दिखाहूँ और मैं नाम रोशन जरूर करहूँ पिताजी। और मैं ना कोई मेर घर अपन बसाहूँ, ते जब मोर उम्र होही तो कुछ भी होही, लेकिन पंडवानी ल नइ छोड़ंव करके। तो पहिली काल्पनिक होके गावत रहिस हे, अब एला पूरा 18 दिन के महाभारत गाना हे और ये मेर के प्रसंग उठा दे, अइसे के बोलही, अइसे करके सब मोर ध्यान में आइस। तो फिर वो भैया मन ह, एक झन मेहत्तर रहिस इहाँ देशलहरे, वो बने पढ़े लिखे रहिस हे, रामायण भी गावत रहिस हे। तो फिर वो ना बैठिस, वो बैठ के ना पूरा 18 दिन के जो महाभारत के कथा हे, ओला पूरा क्रम से क्रम बताए। तो मैं ह रात रात के ओकर पूरा 5 घंटा, 6 घंटा रिहर्सल करंव और दिन मान ओकर कहानी ल सुनंव। और उही हालत में मोर गाँव में खंती गोदी चलत